دریا کنارے سدھارتھ شہر سے دور بھٹکتا پھرا اور وہ بس ایک ہی بات جانتا تھا کہ وہ واپس نہیں جا سکتا، کہ وہ اتنے برسوں سے جس طرح زندگی بسر کر رہا تھا اور اس زندگی کو متلی کی حد تک چکر دیکھ لیا تھا، وہ چہچہاتی چڑیا مر چکی تھی۔ اس کی موت جسے اس نے سپنے میں دیکھا تھا اس کے اپنے من کی چڑیا تھی۔ وہ سنسار میں بری طرح الجھ کر رہ گیا تھا۔ اس نے اپنے واسطے چار جانب سے متلی اور موت جمع کر لی تھی، جیسے وہ اسفنج جو ہر طرف سے پانی جذب کر لیتا ہے یہاں تک کہ پانی سے بھر جاتا ہے۔ اس میں بیزاری بھر گئی تھی، اس میں مصیبت بھر گئی تھی، موت بھر گئی تھی۔ اب دنیا میں کوئی چیز باقی نہیں بچی تھی جو اسے اپنی جانب راغب کر سکے، جس سے اسے آنند مل سکے۔ اسے شدت کے ساتھ نیستی کی تمنا تھی کہ وہ سکون پا سکے، مر جائے، مٹ جائے۔ کاش اس پر بجلی گر پڑے، کوئی شیر نکل آئے اور اسے پھاڑ کھائے، کوئی مدھرا، کوئی وش ہو جو اسے ایسی مدہوشی، ایسی غفلت دے دے جو اسے سب کچھ بھلا دے، جو اسے ایسی نیند سلا دے کہ وہ پھر نہ اٹھے۔ کوئی غلاظت ایسی بچی تھی جو اس نے اپنے آپ پر نہ مل لی ہو، کوئی پاپ، کوئی مورختہ ایسی تھی جو اس نے نہ کی ہو۔ اس کی آتما پر لگے دھبوں میں سے ایسا کوئی دھبا جس کا ذمہ دار وہ خود نہ ہو۔ اب بھی کیا یہ ممکن رہا تھا کہ وہ زندہ رہے؟ اب بھی ممکن تھا کہ بار بار سانس لیے جائے اور یہ بھوک محسوس کرے اور کھانا کھائے، پھر سے سوئے، پھر سے عورتوں کے سنگ سوئے؟ کیا یہ سب چکر اس کے لیے ختم نہ ہو گئے تھے؟ تھک کر بے جان نہیں ہو چکے تھے؟ سدھارتھ جنگل میں بہتے دریا پر پہنچا۔ یہ وہی دریا تھا جس کے پار اسے ایک دفعہ ایک مانجھی لے گیا تھا جب وہ نوجوان تھا اور گوتم کے شہر سے آیا تھا۔ وہ دریا پر پہنچ کر رک گیا اور اس کے کنارے ٹھٹک کر کھڑا ہو گیا۔ تھکن اور بھوک نے اسے کمزور کر دیا تھا۔ وہ آگے کیوں جائے؟ کہاں اور کس کارن؟ اب کوئی مقصد نہ تھا، اب کچھ بھی نہیں رہا تھا سوائے اس سارے بکھرے سپنے سے پیچھا چھڑانے کی گہری اور دکھ بھری تمنا کے، اس باسی شراب کو تھوک دینے اور اس تلخ دکھ بھری زندگی کا خاتمہ کر دینے کے سوا کچھ نہیں۔ دریا کنارے ایک پیڑ تھا، ناریل کا پیڑ۔ سدھارتھ نے اس سے ٹیک لگا لی، اپنی باہیں اس کے تنے کے گرد ڈال دیں اور نیچے بہتے سبز پانی میں جھانکنے لگا۔ اس نے نیچے دیکھا اور اس کے من میں یہ خواہش چھا گئی کہ وہ ہاتھ پاؤں چھوڑ دے اور اپنے آپ کو اس پانی میں غرق ہو جانے دے۔ پانی کے اندر ایک یک بستہ خلا اس کی آتما کے سونے پن کی عکاسی کر رہا تھا۔ ہاں، وہ اپنے انجام کو پہنچ گیا تھا۔ اب اس کے سوا کوئی چارہ کار نہ تھا کہ اپنے آپ کو مٹا ڈالے، فنا کر ڈالے، اپنی زندگی کا ناکارہ ڈھانچہ تباہ کر ڈالے، دیوتاؤں کے اس بھیانک مذاق کو پھینک دے۔ یہی تو وہ کام تھا جس کے کرنے کی تمنا اس کے دل میں تھی، کہ جس روپ سے اسے نفرت ہو گئی تھی اسے غارت کر ڈالے۔ مچھلیاں کھا جائیں اسے، اس کتے سدھارتھ کو، اس پاگل کو، اس بگڑے گلے سڑے بدن کو، اس تباہ حال سست آتما کو۔ مچھلیاں اور مگرمچھ کھا جائیں اسے، راکشس بوٹی بوٹی کر ڈالیں اس کی۔ اپنے مسخ شدہ چہرے سے اس نے پانی میں جھانکا۔ اس نے اپنے چہرے کا عکس دیکھا اور اس پر تھوک دیا۔ اس نے پیڑ کے تنے سے اپنا ہاتھ ہٹا لیا اور ذرا سا ترچھا ہوا کہ وہ سیدھا پانی میں گر جائے اور ڈوب کر تہہ سے جا لگے۔ آنکھیں بند کیے وہ جھکا موت کی جانب۔ پھر اپنی آتما کے کسی بھولے بسرے کونے سے، اپنی تھکی ماندی زندگی کی یاد سے اس نے ایک آواز سنی۔ ایک شبد تھا، ایک ماترا تھی جسے سوچے سمجھے بغیر اس نے دھیرے سے ادا کیا۔ وہ تمام قدیمی براہمن پرارتھناؤں کا آغاز و اختتام، وہ پوتر شبد اوم، جس کے معنی تھے ذات کامل یا تکمیل۔ اسی لمحے جب اوم کی آواز سدھارتھ کے کانوں میں پڑی تو اس کی نیند کی ماتی آتما اچانک جاگ اٹھی۔ اس نے اپنی اس حرکت کی حماقت کو سمجھ لیا۔ سدھارتھ بے حد دہشت زدہ ہو گیا تو وہ ان حالوں کو پہنچ چکا تھا، وہ اتنا کھو گیا تھا، اتنا پریشان تھا، عقل و فراست سے اس قدر عاری ہو گیا تھا کہ اس نے موت کی خواہش کی تھی۔ یہ خواہش، یہ بچکانہ خواہش اس کے اندر اتنی طاقت پکڑ چکی تھی، وہ اپنے جسم کو فنا کر کے شانتی پانا چاہتا تھا۔ پچھلے دنوں کا تمام کرب، وہ شکست خواب، ساری نراشا، ان سب نے بھی اسے اس طرح دہلا نہیں ڈالا تھا جیسے وہ لمحہ جب اوم کا شبد اس کے شعور میں اترا اور اس نے اپنی گراوٹ سے اپنے جرم کو پہچانا۔
उसने मन ही मन में ओम दोहराया और उसे ब्रह्मा का जिंदगी के लाफानी होने का एहसास हुआ। उसे वो सब याद आया जो वो भूल चुका था, जो अलूही था। मगर ये बस एक पल के लिए था, बस एक झलक। सिद्धार्थ थक हार कर नारियल के पेड़ के पास गिर पड़ा। ओम का शब्द दोहराते दोहराते उसने अपना सर पेड़ की जड़ों से टिका दिया और गहरी नींद में खो गया। उसकी नींद गहरी थी और ख्वाबों से खाली थी। मुद्दतों से वो इस तरह से नहीं सोया था। कई घंटों के बाद जब वो जागा तो उसे लगा कि 10 बरस बीत गए हैं। उसने पानी की नर्म आहट सुनी। उसे नहीं मालूम था कि वो कहाँ है और उसे यहाँ कौन लेकर आया है। उसने ऊपर देखा और दरख्तों को और आकाश को देखकर हैरान रह गया। उसे याद आया कि वो कहाँ था और वहाँ किस तरह आया था। उसका जी चाहा कि वो बहुत देर तक यहाँ रहे। उसे यूं लगा कि माजी पर एक महीन पर्दा पड़ गया है। वो सब बहुत दूर चला गया है और गैर अहम हो गया है। उसे बस इतना पता था कि उसकी पिछली जिंदगी खत्म हो चुकी है और वो इस कदर मतली ज़दा और जलील थी कि वो उसे ख़त्म कर देना चाहता था। मगर उसे होश आया दरिया किनारे, नारियल के पेड़ तले, और उसके होंठों पर शब्दों का शब्द ओम था। फिर वो सो गया था और जागा तो दुनिया को यूं देखता था जैसे कोई नया आदमी। धीरे धीरे उसने दोहराया ओम, जिसे कहते कहते वो सो गया था। उसे यूं महसूस हुआ कि उसकी सारी नींद ओम के इस शब्द का गहरा वरदान थी। ओम ही की सोच थी। वो उसमें डूब गया था और अंदर तक उतर गया था। ओम में, उसमें जो बेनाम है, जो अलूही है। कितनी सफल थी ये नींद भी। आज तक किसी नींद ने उसे इतना ताज़ा दम नहीं कर दिया था, इतना चाको चौबंद, जवान तर और बिल्कुल नया। शायद वो वाकई मर गया था, शायद वो डूब गया था और अब नए रूप में दोबारा पैदा हुआ था। नहीं, वो अपने आप को पहचानता था, अपने हाथ पैरों को पहचानता था, जहाँ वो लेटा था इस जगह को पहचानता था, और इस ज़ात को भी जो उसके सीने में छुपी हुई थी। जो सिद्धार्थ, इनफरादियत पसंद अपनी मर्जी के मालिक सिद्धार्थ की ज़ात थी। मगर ये सिद्धार्थ कुछ बदल गया था, कुछ नया हो गया था। वो बहुत आनंद से सोया, अब पूरी तरह जागा हुआ था, खुशो खुर्रम और चौचाल था। सिद्धार्थ उठा और देखा कि एक साधु गेरवा जोड़ा पहने, सर मुंडा हुआ, उसके सामने ध्यान रचाए बैठा है। सिद्धार्थ ने उसको देखा। उसके सर पर ना तो बाल थे, ना दाढ़ी मूछें थी, और उसे देखते हुए ज्यादा देर ना हुई थी कि सिद्धार्थ ने उस साधु में अपने बचपन के दोस्त गोविंद को पहचान लिया। वही गोविंद जिसने तथागत बुद्ध में पनाह ढूंढी थी। गोविंद की उम्र भी ढल रही थी, मगर उसके चेहरे पर वही तजस्सुस, वफा, शौक और बेचैनी थी। मगर जब गोविंद ने उसकी तरफ नजरें उठाईं और देखा कि सिद्धार्थ ने जान लिया, गोविंद ने उसे नहीं पहचाना था। उसे जागता देखकर गोविंद को खुशी हुई। यकीनन वो वहां बहुत देर से बैठा हुआ था, उसके जागने का मुंतजर था, हालांकि वो उसे नहीं पहचाना था। मैं सो रहा था, सिद्धार्थ बोला। तुम यहाँ कैसे आए? तुम सो रहे थे, गोविंद ने जवाब दिया, और ऐसी जगहों पर सोना अच्छा नहीं होता जिधर जंगल के जानवर और सांप फिरते हों। मैं तथागत बुद्ध के चेलों में से हूँ, बुद्ध जो शाक्य मुनि है, और मैं उन अपने साथियों के संग यात्रा को निकला हूँ। मैंने तुम्हें खतरे की जगह पर सोता देखा तो तुम्हें जगाने लगा। फिर मैंने देखा कि तुम बहुत गहरी नींद सोए हुए हो, तो मैं अपने भाइयों से पीछे रह गया और तुम्हारे पास बैठ गया। मगर लगता है कि मैं जो तुम्हारी निगहबानी करना चाहता था खुद सो गया, और मैंने ठीक निगहबानी नहीं की। मगर अब तो तुम जाग गए हो, इसलिए अब मैं जाऊंगा और अपने भाइयों से मिल जाऊंगा। धन्य हो सन्यासी, तुमने मेरी नींद की हिफाजत की। तथागत के चेले बहुत नेक हैं, मगर अब तुम अपनी राह लगो। तो मैं चला, खुश रहो। धन्यवाद सन्यासी। गोविंद झुका और कहने लगा, रुखसत। रुखसत गोविंद, सिद्धार्थ ने कहा। साधु ठहर गया। माफ कीजिए, आपको मेरा नाम कैसे पता चला? इस पर सिद्धार्थ हंसा। गोविंद, मैं तुम्हें अपने बाप के घर से जानता हूँ, और ब्राह्मणों के मदरसे से, और मुकद्दस चढ़ावों से, और साधुओं के साथ कयाम से, और उस लम्हे से जब जठावन के कुंज में तुमने तथागत से वफादारी का अहद किया था। तुम सिद्धार्थ हो? गोविंद पुकार उठा। अब मैंने तुम्हें पहचान लिया है।
और पता नहीं तुमको फौरन क्यों ना पहचान सका। प्रणाम हो सिद्धार्थ, तुम्हें दोबारा देखकर मुझे बहुत खुशी हो रही है। मैं भी तुम्हें देखकर खुश हूँ। तुमने नींद के वक्त मेरी हिफाजत की, मैं फिर तुम्हारा शुक्रिया अदा करता हूँ। हालांकि मुझे मुहाफिज की ज़रूरत नहीं थी। तुम कहाँ जा रहे हो मेरे दोस्त? मैं कहीं नहीं जा रहा। हम साधु लोग हमेशा चलते रहते हैं, सिवाय बरसात के। हम हमेशा एक जगह से दूसरी जगह जाते रहते हैं, उसूलों के मुताबिक रहते हैं, धर्म सिखलाते हैं, भीख मांगते हैं और फिर आगे बढ़ जाते हैं। हम हमेशा यही करते हैं। मगर तुम कहाँ जा रहे हो सिद्धार्थ? सिद्धार्थ ने कहा, मेरे साथ भी वही है जो तुम्हारे साथ है दोस्त। मैं कहीं नहीं जा रहा, मैं सिर्फ रास्ते पर हूँ। मैं यात्रा कर रहा हूँ। गोविंद ने कहा, तुम कहते हो कि तुम यात्रा पर हो? मैं तुम्हारी बात मान लेता हूँ, मगर माफ़ करना सिद्धार्थ, तुम यात्री तो नहीं लगते। तुमने धनवंत लोगों कैसे कपड़े पहन रखे हैं, तुमने महंगे जूते पहने हुए हैं, और तुम्हारे सुगंधित बाल यात्रियों कैसे नहीं हैं, सन्यासियों कैसे बाल नहीं हैं। तुमने ठीक देखा दोस्त, तुम अपनी तेज आंखों से सब कुछ देख लेते हो। मगर मैंने तुमसे ये नहीं कहा कि मैं सन्यासी हूँ। मैंने ये कहा है कि मैं यात्रा कर रहा हूँ, और ये सब सच है। तुम यात्रा कर रहे हो, गोविंद ने कहा, मगर कम लोग होंगे जो ऐसे कपड़ों में यात्रा पर निकलें, ऐसे कपड़ों में, ऐसे जूतों में, ऐसे बालों के साथ। मैं जो इतने बरसों से फिर रहा हूँ, मैंने तो ऐसा यात्री कभी नहीं देखा। मैं तुम्हारी बात मानता हूँ गोविंद, मगर आज तुमने ऐसे कपड़ों और ऐसे जूतों में एक यात्री को देख लिया है। याद रखना मेरे दोस्त कि हमारे कपड़े और हमारे बालों की तराश खराश बहुत पायदार और आरजी है। खुद हमारे बाल और हमारे बदन भी आरसी हैं। तुमने देखा, मैं धनवानों के कपड़े पहने हुआ हूँ। मैं ये कपड़े इसलिए पहने हुए हूँ कि मैं आप धनवान रहा हूँ, और मैं दुनियादारों के से बाल इसलिए मैंने बना रखे हैं कि मैं भी उनमें से रहा हूँ। और अब तुम क्या हो सिद्धार्थ? मुझे नहीं मालूम। मैं इतना कम जानता हूँ जितना कि तुम। मैं रास्ते पर हूँ। कल मैं धन दौलत वाला था, आज नहीं हूँ। और कल क्या होऊंगा ये मुझे नहीं मालूम। क्या तुम्हारा धन खो गया है? मैंने उसे खो दिया है या उसने मुझे, ये नहीं पता। दुनिया का चक्कर जल्दी जल्दी घूम जाता है। दोस्त, कहाँ गया वो सिद्धार्थ जो ब्राह्मण था, वो सिद्धार्थ जो सन्यासी था, वो सिद्धार्थ जो धनवान था, जो आरजी है? वो जल्दी बदल जाता है गोविंद, ये तुम्हें मालूम है। बहुत देर तक गोविंद अपने बचपन के दोस्त को शक भरी निगाहों से देखता रहा, फिर उसके सामने झुका, जिस तरह किसी साहिब हैसियत के सामने झुका जाता है, और फिर अपनी राह चल पड़ा। मुस्कुराते हुए सिद्धार्थ को उसने जाते हुए देखा। उसे अब भी अपने पास वफादार, परेशान हाल दोस्त उससे मोहब्बत महसूस हो रही थी। और उसे इस पल, इस शानदार घड़ी, अपनी निहायत उम्दा नींद के बाद और ओम से भरपूर होकर, वो किसी चीज़ और किसी शख्स से मोहब्बत करने के अलावा और कर भी क्या सकता था। यही तो वो जादू था जो उस नींद के दौरान उस पर और उसके भीतर ओम के शब्द पर चल गया था। उसे हर चीज़ से मोहब्बत थी। वो जो कुछ देख रहा था उसके लिए मुसरत अंगेज मोहब्बत से भर गया था, और उसे यूं लगा कि पहले इसी वजह से तो वो बीमार था, इसलिए कि वो किसी भी चीज़ और किसी भी शख्स से मोहब्बत नहीं कर सकता था। चेहरे पर मुस्कुराहट लिए सिद्धार्थ जाते हुए भिक्षुक को देखता रहा। नींद ने उसको तवाना बना दिया था, मगर उसे बहुत भूख लग रही थी। उसने 2 दिन से कुछ नहीं खाया था, और वो वक्त गुजर चुका था जब वो भूख से लड़ सकता था, दुख के साथ और हंसते हुए भी। उसने उस समय को याद किया। उसे याद था तब उसने कमला के सामने 3 चीज़ों की डींग मारी थी, 3 आला और नाकाबिले शिकस्त चीज़ें। व्रत रखना, इंतज़ार करना और सोचना, यही चीज़ें उसकी मिल्कियत थीं, उसकी क़ुव्वत थीं और उसकी ताकत। उसके हाथ में मजबूत असा थीं। अपनी नौजवानी के पुरअज़्म और सरगर्म बरसों में उसने यही 3 फन हासिल किए थे, और इनके सिवा कुछ नहीं। अब वो उन्हें खो चुका था। अब उसके पास उनमें से कोई चीज़ नहीं थी, न फाका न फिक्र। उसने उनको बहुत घटिया चीज़ों के एवज़ बदल दिया था, आर्जी चीज़ों से, माया मेवा से, आसाइशों की ज़िंदगी से और दौलत से बदल लिया था। वो एक अजीब रास्ते पर चल पड़ा था, और अब उसे लग रहा था कि वो एक मामूली आदमी बन चुका है। सिद्धार्थ अपनी हालत पर गौर करने लगा। उसे सोचना भी कठिन मालूम हुआ। उसके अंदर सोचने की कोई ख्वाहिश बाकी न रही थी,
मगर उसने अपने आप को सोचने पर मजबूर कर दिया। उसने सोचा, अब ये सारी आर्जी चीज़ें मुझसे फिर दूर चली गई हैं और अब मैं फिर सूरज के नीचे खड़ा हूँ, जैसे अपने बचपन में खड़ा होता था। कोई चीज़ बुरी नहीं है, मैं कुछ नहीं जानता, मैं किसी चीज़ का मालिक नहीं, मैंने कुछ नहीं सीखा। कितनी अजीब बात है। अब जो मैं नौजवान नहीं, जब मेरे बाल सफ़ेद हो चले हैं, मेरा कसबल घटने लगा है, तो मैं बच्चे की तरह फिर से सीखना शुरू कर रहा हूँ। उसे हंसी आ गई। हाँ, उसकी तकदीर भी अजब थी। वो पीछे की तरफ लौट रहा था, फिर से दुनिया के सामने खड़ा हुआ था, खाली हाथ, नंगा बच्चा और अनपढ़। मगर उसे इस बात पर कोई दुख न था, बल्कि उसे तो हंसी आ रही थी। अपने आप पर हंसी, इस मूर्ख दुनिया पर हंसी। तमाम चीज़ें पीछे की तरफ पलट रही हैं, उसने अपने आप से कहा और हंस पड़ा। जब वो ये कह रहा था तो उसकी नज़र दरिया पर पड़ी। उसने देखा कि दरिया भी मुस्तकिल उल्टा बह रहा है और गुनगुनाता जा रहा है। ये देखकर वो बेहद खुश हुआ। वो खुश होकर दरिया पर मुस्कुराने लगा। क्या यही वो दरिया नहीं था जिसमें एक मर्तबा वो डूब रहा था, हजारों साल पहले? या उसका सपना देखा था? उसकी जिंदगी भी किस कदर अजीब थी, उसने सोचा। वो अजीब राहों पर चला था। लड़कपन में मैं देवताओं और चढ़ावों में उलझा रहा। जवानी में तपस्या, सोच विचार और ज्ञान ध्यान में पड़ गया। मैं ब्रह्मा की खोज में था और आत्मा में छुपे अबद का एहतराम करता था। जवान होकर मैं कुफ्फारे की तरफ राग़िब हुआ। मैं जंगलों में रहा, गर्म और सर्द सहता रहा। मैंने व्रत रखना सीखा, मैंने जिस्म पर फतह पाना सीखा। फिर मैंने एक आलम हैरत में विशाल बुद्ध की शिक्षा सुनी। मुझे मालूम हुआ जैसे सारी विद्या और दुनिया की यकताई मेरे अंदर लहू समान घूम रही है। मगर मुझ पर लाजिम था कि मैं बुद्ध को और इस महान विद्या को भी छोड़ दूं। मैं चला गया और मैंने कमला से कामरस और कामस्वामी से व्यापार सीखा। मैंने दौलत जमा की, मैंने दौलत लुटाई। मुझे उम्दा खानों का चस्का पड़ गया। मैंने अपने हवास में तहरीक पैदा करना सीखी। मुझे इस तरह न जाने कितने बरस गुजारने पड़े, महज अपनी जहानत को तबाह करने, सोचने की क़ुव्वत को गारत करने और वहदत अशिया को फरामोश कर देने के लिए। क्या ये सच नहीं था कि आहिस्ता आहिस्ता और कई दफ़ा के इनहराफ के बाद मैं फिर मर्द से बच्चा बन गया, सोचने वाले आदमी से फिर मामूली आदमी बन गया? मगर फिर भी यह रास्ता अच्छा था और मेरी छाती की चिड़िया नहीं मरी। और क्या रास्ता रहा है! मुझे किस कदर तजुर्बात हासिल हुए, कितनी मूर्खता, कितने पाप, कितनी गलतियां, किस कदर मतली, दुख, छल कपट, और बस सिर्फ इसलिए कि मैं फिर से बच्चा बन जाऊं और असरेनो शुरू करूं। मुझे निराशा मिली, मुझे मन की सबसे निचली पाताल तक गिरना पड़ा, आत्महत्या के बारे में सोचना पड़ा कि फिर से बरकत हासिल हो, मैं फिर से ओम का शब्द सुनूं, फिर से चैन की नींद सो सकूं और ताज़ा दम होकर उठूं। मुझे फिर से मूर्ख बनना पड़ा ताकि अपनी आत्मा को पा सकूं। दोबारा जीने के लिए फिर से पानी बनना पड़ा। अब मेरा रास्ता मुझे किधर ले जाएगा? ये रास्ता भी मूर्ख है, ये बल खाता है, दायरों में घूमता है, मगर ये जिधर जाएगा मैं उस पर चलूंगा। उसे एहसास हुआ कि उसके अंदर खुशी का जज्बा उमड़ रहा है। ये कहाँ से आता है? उसने अपने आप से सवाल किया। खुशी के इस जज्बे का सबब क्या है? क्या ये इस लंबी गहरी नींद से उभरा है जिसने मुझे ताज़ा दम कर दिया, या ओम की उस शब्द से जिसका मैंने विर्द किया, या इस वजह से कि मैं भाग लिया, इसलिए कि मेरा फरार मुकम्मल हो चुका है, इसलिए कि मैं फिर से आज़ाद हूँ, आकाश तले बालक की तरह खड़ा हूँ। अरे ये फरार भी कितना अच्छा रहा, और ये आज़ादी जिससे मैं भाग कर आया हूँ। वहाँ सारे वक्त फ़ज़ा में तेल, मसाले और तसाहुल बसे रहते थे। किस कदर नफरत थी मुझे दौलत के उस संसार से, इस बदमस्ती और खेल से। मुझे अपने आप से कितनी नफरत हो गई थी, कितना घोंटा, दबाया, जहर दिया था अपने आप को, खुद को बूढ़ा और बदसूरत बना लिया था। अब मैं कभी पहले की तरह नहीं सोचूंगा कि सिद्धार्थ चालाक है, मगर एक अच्छा काम किया है जिससे मैं खुश हुआ हूँ, जिसकी मैं तारीफ करूंगा। मैंने अपने आप से उस नफरत का खात्मा कर दिया है, उस अहमकाना खोखली जिंदगी को खत्म कर दिया है। मैं तुम्हारी तारीफ करता हूँ सिद्धार्थ कि नादानी के इतने बरसों बाद भी तुम्हें यह खूब सूझी
اور تم نے یہ کام تو کیا. تم نے اپنے ہردے میں چڑیا کو گاتے سنا اور تم نے اس کی بات مانی. تو اس طرح اس نے اپنی تعریف کی اور اپنے آپ سے خوش ہوا اور متعجب ہو کر اپنے پیٹ کی صدا سنی کہ بھوک سے غراتا تھا. اسے لگا کہ اس نے جی بھر کر اپنے دکھوں کا ایک گھونٹ پیا اور تھوک دیا، اپنی مصیبت کے گھونٹ بھرے اور ان کو نراش اور موت تک جھیلا. مگر اب تو سب ٹھیک تھا. وہ کام سوامی کے سنگ اور بہت رہ سکتا تھا، پیسہ بنا سکتا تھا اور لٹا سکتا تھا، پیٹ بھر کے آتما کو بھول سکتا تھا. وہ اور بہت دنوں تک اس نرم آرام دہ خوب سجے سجائے نرک میں رہ سکتا تھا اگر یہ لمحہ اسے حاصل نہ ہوا ہوتا. انتہائی مایوسی اور یاس کا وہ لمحہ، وہ مضطرب لمحہ جب وہ بہتے پانی پر جھک گیا تھا اور آتم ہتیا پر تل گیا تھا، اور اس نراش اور اس گھناؤنی متلی نے بھی اس پر پوری طرح غلبہ نہیں پا لیا تھا. یہ چڑیا، یہ ٹھنڈا نرمل چشمہ اور یہ صاف آواز اس کے بھیتر ابھی زندہ تھی. اسی کارن تو وہ خوشی مناتا تھا، اسی کارن تو وہ ہنستا تھا، اسی کارن تو سفید بالوں میں بھی اس کا چہرہ دمک رہا تھا. یہ اچھا ہے کہ آدمی ہر چیز کا تجربہ خود حاصل کر لے، اس نے سوچا. بچپن میں نے سیکھا تھا کہ دنیا کی لذتیں اور دولت اچھی نہیں ہوتی. مجھے یہ بات بہت پہلے سے معلوم تھی، مگر اس کا تجربہ اب ہوا ہے. اب یہ مجھے محض اپنے ذہن سے نہیں بلکہ اپنی آنکھوں سے، اپنے دل سے، اپنے پیٹ کے اندر سے بھی معلوم ہے، اور یہ اچھا ہوا کہ مجھے یہ معلوم ہو گیا. وہ دیر تلک اپنی اس کایا کلپ پر سوچتا رہا، اب اس چڑیا کو چہچہاتے ہوئے سنتا رہا. اگر اس کے بھیتر کی چڑیا مر جاتی تو ساتھ میں وہ خود بھی مر جاتا. نہیں، اس کے اندر کوئی اور چیز مر گئی، ایسی چیز جس کے بارے میں وہ مدت سے نہیں سوچتا تھا. کاش یہ ختم ہو جائے. کیا یہ وہی چیز نہیں ہے جس کو اس نے تپسیا میں بیتے اپنے پرشوق برسوں میں مٹا دینا چاہا تھا؟ کیا یہ اس کی ذات، اس کی چھوٹی سی سہمی ہوئی سربلند ذات نہیں تھی جس سے وہ برسوں سے کشتی لڑ رہا تھا، مگر جو ہر بار اسے پھر زیر کر لیتی اور ہر بار اور بار بار ظاہر ہو جاتی، جو اس سے خوشیاں چھین لیتی اور اس کو خوف سے بھر دیتی؟ کیا وہ یہی نہیں تھی جو آج اس جنگل میں اس من موہنے دریا کنارے اپنی موت آپ مر گئی تھی؟ کیا اس کی موت کی وجہ سے وہ اپنے آپ کو بالکل بچہ محسوس کر رہا تھا، اس قدر خوشی اور اعتماد سے بھرپور اور بغیر کسی خوف کے؟ سدھارتھ کو اب معلوم ہوا کہ وہ اب تک اس ذات سے اپنی کشمکش میں کیوں ناکام رہا تھا. حالانکہ وہ برہمن تھا اور تپسوی تھا، بہت زیادہ علم نے اسے روکے رکھا. بہت سارے مقدس اشلوک، چڑھاوے کی رسموں اور نفس کشی کی عادت، بہت زیادہ کام اور بہت زیادہ کوشش نے اسے روکے رکھا. وہ بہت گھمنڈی تھا. وہ ہمیشہ سب سے زیادہ ذہین اور سب سے زیادہ مستعد تھا، ہمیشہ دوسروں سے 2 قدم آگے. وہ ہمیشہ عالم، فاضل اور ذہین بنتا، ہمیشہ بھکشو یا ودیا دھر بنتا. اس کی ذات میں اس سادھنا میں، اس گھمنڈ میں، اس ودیا میں رینگ کر گھس گئی تھی. وہ وہاں جم کر بیٹھ گئی تھی اور پھلنے پھولنے لگی، اور وہ سمجھتا رہا کہ وہ فقر و فاقے سے، توبہ و استغفار سے اس ذات کو ختم کر رہا ہے. اب اس کی سمجھ میں آیا اور اسے احساس ہوا کہ بھیتر کی آواز ٹھیک کہتی تھی. کوئی گرو اسے مکتی نہیں دلا سکتا تھا، اسی لیے تو اسے سنسار میں پھنسنا پڑا، ناری، دھن اور شکتی کے جال میں پھنسنا پڑا تھا. اسی لیے تو اسے بیوپاری بننا تھا، جواری، شرابی اور دھنوان بننا تھا، یہاں تک کہ اس کے بھیتر کا سنیاسی اور سادھو مر جائے. اسی لیے تو اسے ان بھیانک برسوں کو جھیلنا تھا، متلی برداشت کرنی تھی، اور یہ سبق سیکھنا تھا کہ وہ کھوکھلی لا حاصل زندگی کے باولے پن کو اس وقت تک جیے جائے جب تک وہ نراش کا کڑوا مزہ نہ چکھ لے، تاکہ لذتوں کا جویا سدھارتھ اور جائیداد کا مالک سدھارتھ اپنی موت آپ نہ مر جائیں. وہ مر چکا تھا اور اس نیند سے ایک نیا سدھارتھ جاگا تھا. اب وہ بھی بوڑھا ہوگا اور مر جائے گا. سدھارتھ بھی عارضی تھا، ساری شکلیں عارضی ہیں، مگر آج وہ نوجوان تھا، بچہ تھا، ایک نیا سدھارتھ تھا، اور وہ بہت خوش تھا. اس کے دماغ میں خیالات آنے لگے. مسکراتے ہوئے وہ اپنی پیٹ کی آواز سنتا رہا، جنگل میں گنگناتی مدھ مکھیوں کے تشکر کے ساتھ سنتا رہا. خوش ہو کر اس نے بہتے دریا کو دیکھا. کبھی کسی دریا نے اس کو اتنا نہیں لبھایا تھا. بہتے پانی کی آواز اور روپ اسے کبھی اتنے پیارے نہیں لگے تھے. اسے یوں لگا کہ یہ بہتا دریا اسے کوئی اہم بات بتا رہا ہے، کوئی بات جو اسے ابھی نہیں معلوم،
کوئی ایسی چیز جو اس کی راہ دیکھ رہی ہے۔ سدھارتھ نے اپنے آپ کو اس دریا میں غرق کر دینا چاہا تھا۔ پرانا، دکھی، تھکا ہارا اور مایوس سدھارتھ آج اس دریا میں ڈوب چکا تھا، اور اس نئے سدھارتھ کو بہتے پانی سے اتنا لگاؤ محسوس ہو رہا تھا کہ اس نے فیصلہ کیا کہ وہ بہت عرصے تک اسے چھوڑ کر نہیں جائے گا۔